क्याले रोदी टिभी न्‍हुइ टिब रोदी समाचार प्रैं टिब दाँइ दर्शकमैंलाइ छज्यालो नमस्ते। ङ टसबहादुर तमाङ तारे सुरु लना तियाँबै मुख्य समाचार। पोखरारी जेठै 3 गते पुर्खै थलो उइसिमु मोल्छेरानीए डबिङके चियाइ। मुनाल फिल्म प्रालिए ब्यानर बन्दिब कुबिना तमसे प्रस्तुति पुर्खै थलो फिल्म चुखबै जेठै 3 गते पोखरार मुबा श्रीकृष्ण हलरी उइसिमु। चु फिल्मै युनिटै याबै सदरी पोखरा सेगो घररबै हलर कलाकारमे प्राविधिकमे दाइ खाखुलैर फिल्मर मुबा क्योइ ङारी लाउरीमै खैमु न्योइ नाच्रे बिबै सोंलो कोइदे फिल्मै प्रोमो रोदी टिभी नेरो रोदी प्लस युट्युब च्यानलरी सार्वजनिक लैमु। न्यु फिबै फारबै नासटो किला थलो वाथे विदेशरी याबै ताना नेपालीमलाई ह्रोंसे युदर टिलपर्दिमु पुर्खामै लबै केमै लुमै ललपर्दिमु बिबै सन्देश चु फिल्मर मु। चु फिल्मै कथादे निर्देशन सम्पादन ओम प्रकाश तमै लैमु। फिल्मै कोइ संगीत संयोजन विनोद रसाइली दे गोरे लैमु। आशबहादुर तमु दे कमलबहादुर तमु प्रिवे कोइ राजबहादुर तमु, सरुन तमु, मिलन तमु, संगीता तमु, निशा तमु सी प्रिमु। फिल्मर मुबे कोइ नाचा नेत्रबहादुर तमै लोइमु बिस्याँ फिल्म पिटर तमै खिजिमु। चु फिल्मै निर्माता कुबिना तमुस्यो, दिल घले, उत्तर बहादुर तमु, खिमकुमारी तमु दे जोगमाया तमु मु। फिल्मरी ओम प्रकाश तमु, गणेशमान घले र लक्ष्मी तमुस्योले मुख्य भूमिका मु। पोखरारी जेठै 3 गते चु फिल्मै न्योबा लागिर टिकटै मुइ 300, 500, 1000 रुपियाँ मु। पोखरा उइबलिसो जुनै 1 तारिखरी याउमा तै हाल हङकङ नेरो डिलोङ रेस्टुरेन्ट बार अल्ट्रासाउन्ड युकेरी उइसिमु। छलेन जुनै 6 तारिखरी याको कम्युनिटी सेन्टर जापानर उइसिमु। विश्राम फिल्म प्रालिए ब्यानर बन्दिब पहिलो तमुमै फिल्म मोल्स्यो रानीए डबिङ के खाइमु। पोखरा 13 चिसापानीर मुबे मुनाल film recording studio चु फिल्मै डबिङ के ललो फिल्मै रेकर्डिस अमृत थापा मगर मु। त्रिकोणात्मक माया प्रेमदे प्रारी नोर्वे कथा व्यथा मुब चु फिल्मै लेखन निर्देशन कमलबहादुर तमै लैमु। निर्माता जीवन तमै कथा प्रेम मनोज तमुदे मिरा तमुसे मुख्य भूमिका मुब चु फिल्म निकोलस तमै खिजिबदे सम्पादन के लैमु। माछापुच्छ्रे गाउँपालिका वार्ड नम्बर 2 पर्दिब बेल्ले छ्याबे तममै नासा खादुरजङरी छायाङ्कन लबे चु फिल्मै टाइटल क्वे मोल्स्यो रानी विश्राम युट्युब च्यानलरी सार्वजनिक लैमु। तिमी लागि रोधी समाचार सगाइतै खानाइके न्युछिमु गे कमी कमजोरीलाई चाहिँ अझै सुधार लब लाएर क्यामे सल्लाह सुझाव पिन्सिलो चय लाएरी स्क्रिनर मुइबे email ID email लबिदु क्यामे नासा टोसेरे पनि छैली समाचार मुइ बिसा गिलै खबर पिदु यी समाचार पक्कै खेबिमु बिरना बिदा पिनु तिमी लाएरी नमस्ते ग्यास।